नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक अपडेट लेइयै, यानी कि इक खुशखबरी लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं बडलै बडलै हाजिर आं। ते अपडेट जेह्ड़ी ऐ, ओह् कुतै ना कुतै रेल लिंक, जेह्ड़ा कि उधमपुर बनिहाल रेल लिंक जेह्ड़ी परियोजना ऐ, ओह्दे थमां जुड़े दा ऐ। क्योंकि गल्ल करचो जेकर इस पुल दे निर्माण कार्य दी, ते तुसें सारें गी पता कि बड़ी चिरा दा एह्दा निर्माण कार्य शुरू होए दा, ते जिस स्पीड कन्नै इसी खत्म करने दा जेह्ड़ा प्रयास चला करदा ऐ, ओह्दी काबलियत जेह्ड़ी तारीफ ऐ, ओह् बी बनदी ऐ। ते हून खबर आवा करदी ऐ कि 15 अगस्त तक्कर एह् जेह्ड़ा तमाम उधमपुर बनिहाल रेल लिंक जेह्ड़ा एह् इक प्रपोजल ऐ, एह् प्रोजेक्ट ऐ, जेह्दे कन्नै कुतै ना कुतै व्यापार गी इजाफा थ्होग, टूरिस्ट च इजाफा थ्होग, लोकें दी स्हूलत जेह्ड़ी ऐ आने जाने च ओह् होई जाग। एह् 15 अगस्त तक्कर पूरा होने दी जेह्ड़ी इक अवधि ऐ, ओह् लाई जाई सकदी ऐ। ते अनुमान बी ऐसा लाया जा दा ऐ कि 15 अगस्त तक्कर दुनिया दा सारे कोला उच्चा जेह्ड़ा आर्च ब्रिज जिसी गला करदे न, ओह् त्यार होई जाना। ते एफिल टावर दी जेकर एह् गल्ल करचै ते एह्दा इक जेह्ड़ा संपर्क ऐ, एह्दा इक जेह्ड़ा कंपैरिजन ऐ, ओह् एफिल टावर कन्नै जोड़ेआ ऐ कि ओह् बी जेह्ड़ा एफिल टावर ऐ, ओह्दे कोला बी एह् 34 मीटर जेह्ड़ा उच्चा बनाया गेदा ऐ। यानी कि एफिल टावर दी जिन्नी उंचाई ऐ, ओह्दे कोला 34 मीटर उच्चा एह् जेह्ड़ा पुल ऐ, त्यार कीते दा ऐ। ते गल्ल करचो जेकर एह् आज़ादी दे अमृत महोत्सव दी, ते कुतै ना कुतै आज़ादी दे अमृत महोत्सव दी 75वीं वर्षगांठ दे उपलक्ष्य पर साढ़े जेह्ड़े इंजीनियर न, ओह् देशै गी कुतै ना कुतै अनूठा जेह्ड़ा इक तोहफा ऐ, ओह् देने आह्ले ऐ। बिल्कुल, में गल्ल करा करनी ऐ 15 अगस्त गी कुतै ना कुतै इक खुशखबरी जेह्ड़ी ऐ, सानूं सुनने गी आई सकदी ऐ। ते ऐसा अनुमान जेह्ड़ा ऐ, ओह् देशै दे इंजीनियर जेह्ड़े इस निर्माण कम्म च जुटे दे न, इस प्रोजेक्ट च जुटे दे न, उन सारें दी तरफों गलाया जा करदा ऐ। उ'नें गलाया कि 15 अगस्त तक जेह्ड़ा निर्माण कार्य ओह् पूरा करी लैता जाग। एह्दे कन्नै गै ब्रिज पर डैक बिछाने दा कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् अखीरले रूप च जेह्ड़ा ऐ, ओह् पुज्जी चुके दा ऐ, यानी कि हून लास्ट कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् बचे दा ऐ। ते बनिहाल रेल लिंक ऐ जेह्ड़ी, ओह् एह्दी अहम इक कड़ी ऐ, यानी कि जेह्ड़ा इत्थै डैक बिछाने दा जेह्ड़ा कम्म ऐ, एह् इक लास्ट ते इंपॉर्टेंट पार्ट ऐ, जेह्दे कन्नै रेल लिंक इक बड़ा बड्डा इक जेह्ड़ा अहम, जिसी गलाई सकदे ओ तुस कि एह् एह्दी इक नब्ज ऐ, जिसी कुतै ना कुतै हून एह्दे निर्माण दे बिच विलंब नेईं कीता जा दा ते तौले शा तौले जेह्ड़ा कम्म पूरा कीता जा करदा। एह्दे कन्नै खबर एह् बी आवा करदी ऐ कि कुतै ना कुतै एह् जेह्ड़ा रियासी जिले च चनाब दरेआ दे उप्पर जेह्ड़ा एह् पुल बना करदा ऐ, जिसी आर्च पुल गला करदे न। एफिल टावर कोला बी 34 मीटर उच्चा जेह्ड़ा पुल ऐ, एह् कुतै ना कुतै लोकें गी इक स्हूलत देग, व्यापार गी इजाफा देग, टूरिस्ट गी बढ़ावा देग, होर एह्दे सरबंधी बड़ी सारी स्हूलतां जेह्ड़ियां जम्मू कश्मीर दे वासियें गी बी थ्होग। ते इत्थूं दूए राज्य थमां इत्थै आने आह्ले जेह्ड़े लोक न, उ'नेंगी बी कुतै ना कुतै फायदा पुज्जग। ते चलो, फायदे दी गल्ल होआ करदी ही ते अ'ऊं बी सोचेआ तुं'दे कन्नै बडलै बडलै मलाटी करियै इस फायदे दी गल्ल कन्नै तुसें गी बी रूबरू करां, क्योंकि जिसलै अ'ऊं कुतै ना कुतै इस खबर कन्नै रूबरू होई ते में सोचेआ कि साढ़े जेह्ड़े दर्शक न, जेह्ड़े गुलिस्तान डोगरी खबरें पर एतबार करदे न, गुलिस्तान डोगरी खबरें गी सुनदे न, उं'दे कन्नै की निं मलाटी करियै बडलै बडलै उ'नेंगी बी इस खुशखबरी कन्नै कुतै ना कुतै एह् तोहफा जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता जाग। फिलहाल हून धोड़ी तक तुस मिगी इजाजत देओ, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी कोई होर नमां विशे लेइयै, कोई होर नमां टॉपिक लेइयै। फिलहाल देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।